रे सैया, होली रंग मा रंगाहूँ तोला ना। होली है। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ले यार, लेके हन आप मन ले स्वर सम्राट गोपेलाल गेंदले के स्टूडियो। जी हाँ, जेखर सुर मोहनी मुंगेली में स्थापित है संगवारी हो। हमन अपन नया गाना के रिकॉर्डिंग करवाए बर यहाँ पहुँचे हमन अपन पूरे टीम के साथ। जी हाँ, कैमरामैन, डायरेक्टर रवि रजक, अपन स्वयं। अरे, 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 ये गुटखा खवइया मन ला यार 3 साल की सजा कर दिया जाए यार सरकार से, मोदी सरकार से यही रिक्वेस्ट है। चलो आगे बढ़थन, अउ हमन पहुँच गेन धीरे धीरे। ये हरे हमर गोपेलाल गेंदले जी के स्टूडियो, जी हाँ, जेन मा हमन पहुँच चुके हन। और ये छोटे से स्टूडियो, जी हाँ, जो मुंगेली में स्थापित है संगवारी हो। और जैसे हमन अंदर घुसे हन, त हमला मिलिस हे ओकर सुपुत्र, जी हाँ, छोटे पुत्र बैठे रहिस हवय। ये हरे गोपेलाल गेंदले जी के छोटे पुत्र, जेकर से मुलाकात करिस हमर सिंगर नरेश निषाद, और ओखर से लूट के ए हे हे हे, देखत हव एखर अत्याचार ला, और स्वयं बैठ गिस हवय। ये हरे सिस्टम संगवारी हो, जेन म मिक्सिंग करे जाथे, जी हाँ, अउ आप मन ला गाना सुनाए जाथे। कभी भी आओ, आप मन चले आओ सुर मोहनी स्टूडियो मुंगेली। जी हाँ, जी हाँ, गाना बहुत ही अच्छा ढंग से म्यूजिक बनाइस हे संगवारी हो। जलस ये हरे हमर कैमरामैन श्री संत रजक। जी हाँ, जेन ह घूरत हवय, कतका टाइम करा रे कि हो जाही भाई, सब्र रख। और ये हरे सिस्टम जेमा मिक्सर, जेमा आप मन गाना ला मिक्सिंग करे जाथे। जी हाँ, और ये हमर गाना चालू हो गए संगवारी हो, गाए बर चालू हो गए, जेन म म्यूजिक बनाथे। ये भाई घूरत हे, का गाबे टूरा, नहीं चले तोर गाना ह, कहिके पसंद नहीं आइस हे, भाग गिस हवय। ये तो जनते बताहे संगवारी हो, आप मन बताओ। म्यूजिक बनावत हे म्यूजिक डायरेक्टर, एमे मिक्सिंग में बैठे हवय ओखर बड़े पुत्र गोपेलाल गेंदले जी के। जी हाँ, जेन हमर गाना चालू हो गए और डिंग डोंग डिंग डोंग ए मेरन ये भाई साहब म्यूजिक डायरेक्टर है, जेन म्यूजिक निकालत हवय। और पहले संगवारी हो, यहीं तक रखथन। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ल बगराते रहिहो। अउ आही गाना तो एक बार जरूर जाके सुनहो यार, और बताओ कैसे लगिस हे। जय हो, होली है।